ਜੀ ਬਬੂ ਜੀ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਵੀ ਧਰਮ ਇੱਕ ਸੱਚ ਧਰਮ ਦੇ ਜੇ ਅੰਦਰ ਸਾਰੇ ਲੋਕੀ ਆਉਣ ਇੱਕ ਸੱਚ ਦੇ ਵਿਚਾਰਧਾਰਾ ਦੇ ਅੰਦਰ ਆਉਣ ਤਾਂ ਹੀ ਵਿਸ਼ਵ ਸ਼ਾਂਤੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਬਟ ਹੁਣ ਇੰਨੇ ਸਾਰੇ ਧਰਮ ਬਣੇ ਹੋਏ ਨੇ ਜੇ ਸੇ ਇੱਕ ਇੱਕ ਨੂੰ ਸਮਝਾਉਣ ਲੱਗੇ ਫਿਰ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਟਾਈਮ ਲੱਗ ਜਾਏਗਾ ਇੱਕ ਆਮ ਆਦਮੀ ਦੀ ਸਮਝ ਕਿਦਾਂ ਪਾਈਏ ਆਪਾਂ ਕਿ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਓਏ ਆਮ ਆਦਮੀ ਦੇ ਫਿਰ ਉਹੀ ਗੱਲ ਤਨ ਨੂੰ ਕੋਈ ਕਿਸੇ ਗ੍ਰੰਥ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿਣ ਵਾਸਤੇ ਹਮ ਮਨ ਜਾਣ ਤਾ ਸਭ ਬਾਤ ਕਬੀਰ ਕਹਿੰਦਾ ਜਾਣ ਤੇ ਹੋਗਣਾ ਤਾ ਤੁਸੀਂ ਆਲਰੇਡੀ ਹਰ ਆਦਮੀ ਜਾਣਦਾ ਹੈ ਹਮ ਕੀ ਕਰਦਾ ਕੀ ਠੀਕ ਹੈ ਫਿਰ ਗਲਤੀ ਤਾਂ ਜਾਣ ਕੇ ਕਰਦਾ ਹੋ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਚੋਰੀ ਕਰਨੀ ਗਲਤ ਹੈ ਹਮ ਅ ਚੋਰੀ ਉਹ ਕਰਦਾ ਹਮ ਫਿਰ ਉਹ ਧਰਮ ਪੜਾਉਣ ਦਾ ਮਤਲਬ ਕੀ ਰਹਿ ਗਿਆ ਮਤਲਬ ਆਪਣੇ ਮਨ ਨੂੰ ਉੱਥੇ ਸੇ ਦੇ ਦੇਵੇ ਹੋ ਕਿ ਪਤੇ ਗਲਤ ਹੈ ਤੇ ਇੱਥੇ ਰੁਕ ਜਾ ਉਹਦੇ ਅੰਤਰਾਤਮਾ ਉਹਨੂੰ ਦੱਸਦੀ ਹੈ ਵੀ ਇਹ ਗਲਤ ਹੈ ਉਹ ਕਿ ਮਨ ਲਵੇ ਗਲਤ ਖਤਮ ਉਹ ਤਾਂ ਜਾਣਵਜ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਮਨ ਜਾਣ ਤਾਂ ਸਭ ਬਾਤ ਜਾਣਦੇ ਹੀ ਹੋਗਣ ਕਰਾ ਕਾਹੇ ਕੀ ਕੁਸ਼ਲਤ ਕੁਸ਼ਲ ਉਹਦੇ ਅੰਦਰ ਕਿਵੇਂ ਹੋ ਜਵੇ ਹਾਥ ਦੀਪ ਕੋਹੇ ਪੜਾ ਉਹ ਤਾਂ ਦੀਵਾ ਲੈ ਕੇ ਖੋਜ ਉਹ ਦੀ ਨਾ ਖੋਹ ਉਹ ਹੈ ਕੋਈ ਨਾ ਕਰਦਾ ਦੀਰ ਹੱਤ ਮੇ ਜਾਣ ਕੇ ਗਿਰਦਾ ਹੈ ਜਾਣ ਕੇ ਗਿਰਦਾ ਹੈ ਤੇ ਤੂੰ ਉਸੇ ਪੜਾ ਕੇ ਕਰੋਗੇ ਕੀ ਅੱਗੇ ਪੰਡਤ ਬੈਠੇ ਨੇ ਕਹਿੰਦੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਤਰਾਸੀ ਪਾਪ ਕੱਟਵਾ ਦੇ ਪੰਡਤ ਉਹ ਇਹ ਬਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਰਿਹਾ ਹਾਂ ਉਹਦਾ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਬਸ ਕੋਈ ਨਹੀਂ ਉਲਟਾ ਪੜਾਈ ਕਰਾ ਰਿਹਾ ਵੀ ਅੰਨੇ ਪੈਸੇ ਇਥੇ ਰੱਖ ਪੰਡਤ ਕਹਿੰਦਾ ਠੀਕ ਹੈ ਚੱਲਣ ਦੇ ਪੰਡਤ ਖੁਦ ਲੋਭੀ ਹੈ ਹਮ ਮਤਲਬ ਇਹ ਸਾਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਆਪਣੀ ਜਿਹੜੀ ਪੁਰਾਣੀਆ માન્યਤਾਵਾਂ ਨੇ ਉਹਨੂੰ ਭੁੱਲਣਾ ਪੈਣਾ ਹੈ ਨਹੀਂ ਤਾਂ वो पुराने ओहो पुराने को नवी आएगी आपकी हर जगह पुरानी वैसे पुराने पुराने उन्होंने तो झगड़ा पैदा किया सब जानते हैं पंडित के सब खिलाफ हैं जब पंडित बुरा है ये है। सब लोग कहते हैं लेकिन फिर भी जो आम धारणा में हमें पता है बुरा काम है जिसे हम मानते एक गलत काम है पहली स्टेज में वो तो छोड़ दो फिर आगे की बात करो जब वो ही नहीं छोड़े उसे आगे बताने का फायदा क्या जो पांच किलो वजन नहीं उठा सकता उठाने को तैयार है उसके क्विंटल की पढ़ाई उसे क्यों कराए वो जानता है उतना तो उठाता नहीं क्विंटल की पढ़ाई उसे कराने का फायदा क्या है जब उसने उठाना तो पाँच किलो भी नहीं वो नहीं उठाएगा लेकिन हमें हम कहते रहो जो उठाने वाले हैं वो तो उठाएंगे ना hmm. नीचे वाले के लिए दुनिया में एक आवाज आएगी धारणा अब तो बुराई वाले को कोई बुरा कहता ही नहीं कभी हमारे समाज में कहते थे कितना बुरा काम किया hmm. अब कहता कोई समाज में समाजी पंचायत हैं खा पंचायत हैं उनके खिलाफ अदालतें जी हमारे पैनल हैं कि, कि उन्होंने सब लोगों को अपने जैसा बनाना था बुरा खाप पंचायतों का कंट्रोल ही तोड़ दिया जब भले आदमी थे अच्छे थे अच्छे फैसले होते थे लेकिन इनकी मनोपली जाती थी कोर्ट में अब पता लगता है ये क्यों खिलाफ थे अब लोग इन्हें कान से पकड़ के इन कोर्टों को बाहर निकालेंगे हम इन कोर्टों से हमें कोई मतलब नहीं हमें नहीं चाहिए इनकी जवाबदेही नहीं है कोर्ट अपनी मर्जी के फैसले कैसे कर सकते हो जब राष्ट्रपति पे हमें विश्वास नहीं प्रधानमंत्री पे विश्वास नहीं हम किसी जज पे क्यों विश्वास कर ले वो भी तो आदमी है वो भी जवाबदेही क्यों नहीं प्रधानमंत्री की जवाबदेही है क्यों नहीं है सबसे बड़ा नुकसान है, तो है। जे दे बिल्कुल, बिल्कुल अपनी मर्जी, के, मर्जी, के। होता मर्जी करने वाला उसे अधिकार दिया हाँ अपने विवेक का मिस यूज करते अगर वो विवेक पे फैसला लेता है विवेक को आधार बना के तो विवेक का टेस्ट होना चाहिए वाकई विवेक पे फैसला है या नहीं है अगर वो फैसला विवेक में नहीं जज को जेल होनी चाहिए तैने फैसला लिया कैसे वो जेल में जाना चाहिए किसे जेल करो देखो मेरा कोई विवेक का इस्तेमाल कर लेगा पर आगे फिर ये है ना कि ये सारे विवेक है विवेक हाँ। है दुनिया में संसार में संसारी बुद्धि में विवेक होता ही नहीं कबीर ने पाया है कई कबीर में ऐसा गुरु पायो जाका नो बेखो ये, एक बन गया जी। ये तो बापू सरकार नहीं। नहीं। हाँ, हाँ, बड़ा बड़ा ने है। है। हाँ। राष्ट्रपति राष्ट्रपति के हाथ में का कुछ भी नहीं नाम राष्ट्रपति मालिक है वो भी नहीं सुप्रीम कोर्ट बढ़ी इनमें कौन बड़ा है कौन छोटा ये तय करो पहले ये नहीं फैसला तुम्हारा हुआ जब तुम कहते आदमी पे विश्वास नहीं किया जाता तो जज पे क्यों करें नहीं? वो भी आदमी है आदमी पे नहीं विश्वास करेंगे तो मैं कह रहा था कि सुपर ह्यूमन जो है उनके एक पार्लियामेंट बने जजों के ऊपर वो हो सुप्रीम कोर्ट के ऊपर जो आईजी डीआईजी हैं उन पे वो हो कि इन्होंने गलत चालान किया है इन्हें जिड़ करो सस्पेंड करके फिर चलेंगे ये सीधे बिल्कुल कैसे ना चलें सासोदान तो उनको मिस यूज करते हैं उस है को बचाते हैं वो तो पता है सबको इसका समाधान कैसे हो वही जिस आदमी को इच्छा नहीं है पावर की सुपर ह्यूमन है वो करेगा फैसले वो नहीं कर सकता गलत फैसला किसी सूरत में नहीं कर सकता उनसे ये डरते हैं कि अगर वो आगे गए गय, इनकी फिर हम उनके कंट्रोल में आ जाएंगे बदमाशी सकती खत्म हाँ। अंदर से ये ऐसे है बाहर से ऐसे है पूरी आम आदमी आम आदमी की करे है जी फिर वही बात आम आदमी जागरूक हो इस ताने बाने को समझे कि हम पर हुकूमत करने को ने ये बदमाशी की है बात तो समझाने की है आम आदमी पाँच साल के लिए ईमानदार बन एकदम वोट दे इनके हुँ। हुँ। हुँ दे इनके खिलाफ सबके हम खड़ा कर देंगे स्ट्रक्चर एकदम सारे कानून बदल के खड़े करेंगे बोले कैसे बोलते हैं हमारे सामने आके जा जाए पब्लिक में बोले क्या बोलते हैं इनके सब पट देने गए हैं कुछ बोल ही नहीं सकते ये झूठे हैं पर बाबू जी एना व्डा काम ये तो एक युग परिवर्तन होएगा युग परिवर्तन होगा और क्या होगा ਇਦੇ ਵਾਸਤੇ ਇਦੇ ਵਾਸਤੇ ਤਾਂ ਮੈਨ ਪਾਵਰ ਸਟਰੈਂਥ ਬਹੁਤ ਕੁਝ ਚੀਜ਼ ਹੈ ਯਾਰ ਫਿਰ وہی ਬਾਤ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਜਾਗ ਰਹੇ ਹੋ ਤੁਮ ਬਾਪੀ ਜਾ ਜੋ ਮਰ ਰਹਾ ਹੈ ਪੁਕਾਰ ਰਹਾ ਹੈ ਉਹ ਖੁਦ ਨਹੀਂ ਜਬ ਆਪਣੀ ਮਦਦ ਆਪ ਕਰ ਸਕਦਾ ਤਾਂ ਹਮ ਕੀ ਕਰੇ ਮਰੇ ਉਹ ਤਾਂ ਬਹੁਤ ਡੀਪ ਡਿਪਰੈਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਜਿਹੜੀ ਹੁਣ ਝਗੜੇ ਹੋ ਰਹੇ ਨੇ ਅੱਜ ਕੱਲਾ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ ਝਗੜੇ ਸਾਰੇ ਪਾਸੇ ਸਾਰਾ ਦੇਸ਼ ਸਾਰੇ ਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪੂਰੇ ਵਰਲਡ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੰਤੋਸ਼ ਹੈ ਇਸ ਟਾਈਮ ਫਿਰ وہی ਬਾਤ ਉਹ ਐਸੇ ਕਾਰਨ ਨਹੀਂ ਐਸੇ ਕਾਰਨ ਨਹੀਂ हल नहीं बताया किसी ने हल का प्रचार नहीं हुआ अब जो लोग जुड़ रहे हैं आके क्यों जुड़ रहे हैं जो इन्होंने बहकावे में धर्म बहकाया है धर्म के नाम पे अब क्यों जुड़ रहे हैं ये, ये मतबान हुए थोड़े से आदमी हैं थोड़े नहीं हैं डर तो मेरा ही कि थोड़े आदमी हैं हम तुम्हारा डर होगा हमें क्या डर है आपस में बेईमान एक दूसरे के खिलाफ है सब ਹੂੰ ਇਹ ਕਿਹੜੀ ਕਾਰ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕੋ ਉਹ ਵੀ ਜਦਾ ਨਹੀਂ ਹੈ ਮਤਲਬ ਉਹ ਕੌਣ ਹੈ ਹਰ ਪਾਰਟੀ ਮੇਂ ਪਾਰਟੀ ਫੂਟ ਹੈ ਇਹ ਦੂਸਰੀ ਤਾਂ ਇਨਮੇ ਕਿੰਨੀ ਸ਼ਕਤੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਪਰ ਇਹ ਇਕੱਠੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ ਬਾਪੂ ਜੀ ਇਹ ਜੇ ਟਾਈਮ ਕੌਣ ਜਦੋਂ ਤਾਂ ਉਹ ਪੈਂਦੀ ਹੈ ਵੀਰ ਮਾਨ ਕਭੀ ਇਕੱਠੇ ਹੋਇਆ ਹੈ ਐ ਕੈਸੀ ਬਾਤਾਂ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਆਪ ਨਹੀਂ ਵੀਰ ਮਾਨ ਤਾਂ ਸੇ ਇਕੱਠੇ ਹੋਈ ਨਹੀਂ ਸਕਤੇ ਇਨਮੇ ਵੀ ਇਮਾਨਦਾਰ ਆਦਮੀ ਹੈ ਜੋ ਕਭ ਵੀ ਮਾਨ ਇਨ ਨੂੰ ਮੈਂ ਕਿਵੇਂ ਲੈ ਲੈਣੇ ਉਹ ਤੋ ਆ ਜਾ ਤੇ ਫਿਰ ਆਪਣੀ ਉਹ ਸ਼ਾਸਨ ਤਾਂ ਚਲੋ ਸ਼ਾਸਨ ਬਣਾਈ ਤਾਂ ਕਹਿਣਾ ਗਲਤ ਹੋਏਗਾ ਉਹ ਕਿਦਾਂ ਦੀ ਪੰਨਾਂ ਵਾਲੀ ਵਿਵਸਥਾ ਹੋਏਗੀ ਉਹ ਜੀਵਨ ਦੀ ਵਿਵਸਥਾ ਕਿਦਾਂ ਦੀ ਹੋਏਗੀ ਜੋ ਸਾਡੇ ਦੋ ਸੁਪਰ ਹਿਊਮਨ ਚ ਲਾਉਣਗੇ ਜਿਹੜੀ ਹੁਣ ਇਹ ਉਹ ਸਿਰਫ ਜੱਤ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਦੇ ਹੋ ਸਕਦੀ ਮਤਲਬ ਕੋਈ ਥਾਣੇ ਚ ਕੋਈ ਸਪਾਈ ਜੱਤ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ ਐਨੇ ਥਾਣੇ ਪੁਲਿਸ ਦੀ ਜਰੂਰਤ ਨਹੀਂ ਪੈਣੀ अपराधे नहीं होने तो अपराध नहीं होने अपराध जब होता है जब उसे होके मैं छूट जाऊंगा जब उसे तू छूट नहीं सकता किसी कीमत पे भी तो अपराध करेगा वैसे जब व्यवस्था आ जाएगी तो आम आदमी ईमानदार हो जाएगा बिल्कुल नहीं तो हवा है जब हवा चलती है तो सारे बदल जाते हैं जब हवा चली थी अंग्रेज के खिलाफ सारा मुल्क खड़ा हो गया था अब अंग्रेजों से बुरे हैं ये लोग कहते हैं काले इनके खिलाफ हवा जब चलेगी तो लोग रातों रात बदल जाएंगे अब तो ये जो हैं आपस में एक जैसे हैं लोगों ने सरकार बदोबद देख लिया थक गए वो दूसरा भी वैसा ही है अब जो दूसरी पार्टी आएगी वो वैसी नहीं होगी वो एक एक आदमी पब्लिक में उसका जीवन वो खरा होगा वो आएंगे आगे या वो आएंगे उन्हें खरीद ले कोई कैसे खरीदेगा तो बापू जी तुम्हें फिर पार्टी अपनी कदों आ रही है मैं का मेरी पार्टी काहे है, को है? गरीबों की पार्टी बनाए पब्लिक बनाए अपनी पार्टी ईमानदार इकट्ठे हो बनाए किसी इनिशिएट तो करना पैण ना फिर ये बिल्कुल भी नहीं तुम्हें हम समझाता सब कुछ हो गया ओहो मैंने तो बताया है एक आदमी ने खोई करके कोई बता दिया ਇਦਾਂ ਕਰੋ نیچے نیچے ਉਸਨੇ ਕੀਆ ਸਭ ਕੁਝ ਜਿਹਨੇ ਰੇਲਕਾਂ ਇੰਡਰ ਬਣਾਇਆ تھا ਉਹ ਹੈ ਕਿ ਐਬ ਉਸ ਦੀ ਖੋਜ ਤੀ ਉਹਨੇ ਤੇ ਬਤਾ ਦਿਆ ਲੋਕ ਕਰ ਰਹੇ ਪਟੀ ਕੋ ਬਿਚਾਰਾ ਮੈਨੂੰ ਬਤਾ ਦਿਆ ਕਰਨ ਵਾਲੇ ਕਰਨਗੇ ਇਹ ਨਹੀਂ ਕਰਨ ਵਾਲੇ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਚੁੱਪ ਹੈ ਦੁਖੀ ਹੈ ਜੋ ਲੋਕ ਦੇਖ ਰਹੇ ਨੇ ਇਹਨਕੋ ਸ਼ੈਤਾਨੋ ਕੋ ਬਹੁਤ ਹੈ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜੇ ਉਹ ਖੜੇ ਹੋ ਗਏ ਨਾ यानी कि तमें जवाब दे देंगी माहौल तो बन रहा बदला है बदलाव वैसे को कोई स्टेज पे चढ़ने नहीं देता सिर्फ कितने साल में दो तीन साल तो पहले उनकी थी नहीं। नहीं कोई बाहर नहीं निकलने देगा घर से इतने गुस्से में है पब्लिक इनके खिलाफ बस इस टाइम इस नो न ਸਹੀ ਅੱਗ ਲੱਗੇ ਤਾਂ ਬਦਲਾਵ ਆ ਜਾਏਗਾ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਤਾਂ ਉਲਝਾ ਲੈਣਗੇ ਦੁਬਾਰਾ ਨੇਤਾ ਫਿਰ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਇਹ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਹਾ ਜਾ ਸਕਦਾ ਕੀ ਹੋਗਾ ਹਨਾ ਇਹ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਹਾ ਜਾ ਸਕਦਾ ਕੀ ਹੋਗਾ ਕਿ ਵੀ ਨੇਤਾਵਾਂ ਨੇ ਕੋਈ ਹੋਰ ਡੁਗ ਡੁਗੀ ਫੜਾ ਦੇਣੀ ਹੈ ਤਾਂ ਜਿਤਨੇ ਹੈ ਆਪਸ ਵਿੱਚ ਵੀ ਦੁਸ਼ਮਣੀ ਹੈ ਹੂੰ ਇਨਕੀ ਅਗਰ ਕੁਝ ਹੋ ਗਏ ਗੜਬੜ ਕਾ ਸਬੂਤ ਹੈ ਕਿ ਆਪਸ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਮਾਰਾਂਗੇ ਜੀ ਇਸ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਪਾਰਟੀਆਂ ਪਾਰਟੀਆਂ ਨੂੰ ਖਤਮ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕਰਨਗੇ ਆਪਣੇ ਸੇ ਕੀ ਪਤਾ ਕਿ ਹਵਾ ਕਿਧਰ ਕੋ ਚਲ ਜਾਏ اچھا ਹੈ ਅਗਰ ਰਾਸ਼ਟਰੀ ਪਾਰਟੀ ਇੱਕ ਹੀ ਬਣਾ ਲਏਗੇ ਹੂੰ ਤੋ ਬਚਾਓ ਹੈ ਰਾਸ਼ਟਰੀ ਪਾਰਟੀ ਬਣਾ ਇੱਕ ਹੀ ਪਾਰਟੀ ਹੋ ਦੂਸਰੀ ਹੋਈ ਨਹੀਂ ਤੇ ਉਹਦੇ ਉੱਪਰ ਵੀ ਕੋਈ ਸੁਪਰੀ ਹਿਊਮਨ ਹੋਵੇ ਜੋ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗਲਤੀਆਂ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਜ਼ਾ ਦੇਣ ਦਾ ਇੱਕ ਬਣੇਗੀ ਨਹੀਂ ਪਾਰਟੀ ਐ ਸੇ ਇੱਕ पार्टी बढ़ना ही बड़ी मुश्किल बात है बनेगी जब जब ईमानदार आदमी इकट्ठे होंगे बेईमान को तो वहां जगह नहीं मिलेगी बेईमान आदमी तो अब वो तो अलग रहेगा राष्ट्रीय पार्टी तो नीचे से बनती है लेकिन ध्यान ये रखना हो ਪਾਰਟੀ ਚਾਹੇ 50 ਸਾਲ ਨਾ ਪਾਵਰ ਮੇ ਆਏ ਕੋਈ ਚਿੰਤਾ ਨਹੀਂ ਲੇਕਿਨ ਗਲਤ ਆਦਮ ਇਸਮੈਂ ਅੰਤਰਨਾਗਾ ਜੈਸੇ ਕਾਂਗਰਸ ਮੇ ਹੋ ਗਏ ਥੇ ਧਾਰ ਧਾਰ ਐਂਟਰ ਕਰ ਲੋ ਜੈਸੇ ਇਹ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਨ ਹਮ ਐਸਾ ਨਾ ਫਿਰ ਤਾਂ ਬਹੁਤ ਟਾਈਮ ਰਹੀ ਹੈ ਨਾ ਬੱਪੂ ਜੀ ਬਦਲਾਵਾਂ ਚ ਹਾਂ ਇਧਿੰਦਰ ਰਹੇਗਾ ਕੌਣ ਹਮ ਇਧਿੰਦਰ ਬਚੇਗਾ ਕਿਵੇਂ ਸਾਡੀ ਅੱਧੀ ਜੂਨ ਤਾਂ ਨਿਕਲ ਗਈ नहीं नहीं ये, हमारी जो निकल गई ना निकल गई इसमें क्या फर्क पड़ता है पता नहीं कितने आदमी आए कितने चले गए सवाल ये नहीं है सवाल यह कि हम एक विचार दे गए सोल्यूशन का हल दे गए अब वो हल चलता रहेगा आवाज ये गूंजती रहेगी हल तो है वैसे आवाज़ ये गूंजती रहेगी, आज ये रहेगी। उसका जिन्होंने कांग्रेस बनाई थी उन्होंने राज देखा लेकिन उनका नाम तो है ना कुछ प्लान तो था उनका ये जो प्लान है ये वर्ल्ड को एक करने का प्लान है सिर्फ भारत को एक करने का प्लान नहीं है ये वर्ल्ड को एक करने का प्लान है जैसे अमरीका चाहता है कि एक वर्ल्ड हो छोटी होगी ये है उनके लिए है ट्वेंटी थर्डी एजेंडे के लिए है अब वो मानते हैं या नहीं मानते 193 देश हैं देश है उन्हों, उन्हों के साइन हैं इस पे अब क्या उन 90 इतने देशों के जो आदमी हैं मानेंगे साथ पाएंगे मानेंगे कैसे नहीं उनमें अच्छे अच्छे आदमी हैं जो इसके मेंबर हैं मेंबरशिप बढ़ाई जाएगी पार्टनरशिप बढ़ती जाएगी फिर ताकत बढ़ेगी बढ़ती जाएगी पार्टी बनती रहेगी हो सकता है बहुत जल्दी भी हो सकता है क्या फर्क क्या पता है अगर ये सियासुनियों की सुलह हो जाती है तो पांच साल के अंदर सब ठीक हो जाएगा इनकी इतनी शक्ति है अपने देशों में ये राज कायम कर देंगे दूसरे अंग्रेजों को मजबूरी में करना पड़ेगा <laughs> सियासुनी कटे हो क्यों नहीं देडरशिप दे स्वार्थियों पे है स्वार्थ इकट्ठा स्वार अपना स्वार्थ छोड़े कौन स्वार्थ इकट्ठा तो नहीं होने देता वैचारिक ईमानदारी ही यूनिवर्सल सोल्यूशन है बस बस और कुछ जरा मर्जी हो सिया हो हो सिंग हो कुछ भी हो बौद्ध हो